हाँ। तुम जो बताओ, रोजीना आधी आधी रात के मिस कॉल लगाउत, कबहूँ मैसेज भेजत, जे ऐसे काम काहे करत? तो अब तुम बता दो कैसे करबे। बता दो। करबियो की नोई कह रहे। हैं। सुधर जाओ, अबे भी दिन है। काहे, तुम का करो? तुम्हें नहीं है पता तुमने का करो? यार, जे पैदिया ना के घर में पड़ जात जी चाहे के। तुम हमसे कह रही सुधर जाओ। हमारी सहेली को इनने खोजे मिटा दओ तो ये कई बार में। हम अगर नहीं सुधरे हैं तो तुम का करो? हम का करें? हाँ। सुनो हम का करें। सुनाओ। अरे ऐसी तैसी हो जे तोरी, ऐसी तैसी हो जे तोरी, तोको जेल करा दूंगी। ऐसी तैसी हो जे तोरी, तोको जेल करा दूंगी। ऐसी तैसी हो जे तोरी, तोको जेल करा दूंगी। साहू जी, इनके इतने कारनामे बुरे हैं, इनने ऐसी ऐसी गत करी कछु जनन की। और अब जी हम नों आ गए, यही से कह रहे हम नों ना बित जाइयो, नहीं तर। तुम जल्दी कहो, खून खौल रहा है। यही से कह रहे। हाँ, जल्दी कहो। ऐसी तैसी हो जे तोरी, तोको जेल करा दूंगी। ऐसी तैसी हो जे तोरी, तोको जेल करा दूंगी। ना तो हुई ये जन्म का तोरी, ना तो हुई ये जन्म का तोरी, ऐसो केस करा दूंगी। ना तो हुई ये जन्म का तोरी, ऐसो केस करा दूंगी। ऐसी तैसी, पहले तो जा बताओ। ना तो हुई ये जन्म का तोरी। सुनो। अरे सुन री खजेलू, सुन री बसेलू। हैं? हैं? हाँ। हमारी ऐसी तैसी। और का? I am. I am. भगत राजा परमार। हैं? हाँ, केस काय को लगे? अरे केस काय को लगे? थाने में के I am pregnant. तुम्हारी ऐसी दशा हो जाए। चेकअप करवाए हम। तो चेकअप में भी निकरे। चेकअप और जब चेकअप में निकरे तो दाढ़ी ही रखा, निकरे नहीं भाई। चेकअप में जो निकले के पिछले 6 महीना में को। जो ना निकरे। हाँ। अरे सुन री खजेलू, सुन री बसेलू। अरे सुन री खजेलू, सुन री बसेलू, ऐसी गट बिदा दूंगा। सुन री खजेलू, सुन री बसेलू, ऐसी गट बिदा दूंगा। अरे सुन री खजेलू, सुन री बसेलू, ऐसी गट बिदा दूंगा। अच्छा। और लामी की चौड़ी करवा के। काय को बड़ी बात है मारे भर रहे। हाँ। देखो तो। भूली नहीं रखियो। ये शकल साजी नहीं है तो बात तो साजी कर ही लो। अबे तो राजा से बिदी। अरे राम राम, देखो तो राजा। अरे लामी की चौड़ी करवा दे और मुंह में लठ घुसा दूंगा। लामी की चौड़ी करवा दे, मुंह में लठ घुसा दूंगा। ए, लठ की तो बात ही है। सुनो पहले पूरी। तो घुस जाए। पहले हमारी सुनो। ये तो। पता तुम तो सुनना चले जाओ, तो पता नहीं पड़े। पेट द्वारा पहुंच जाए। हम कह रहे थूक तक नहीं गुटक पे। जे तो ऐसे हैं। इतने घिना है जन हमसे कह रहे बसेलू और फजालू और ढकानी। ए तो, मुंह में जे चले। ऐसे हैं आप उनको साहू जी, जे ऐसे हैं कि सपरत तक नहीं है। 10-10 बे कहत राजा सपल्लू, राजा सपल्लू, सपरत तक नहीं है, इतने घिना धरे। और सुनो पहले हमारी। हम इतने घिना रहे, तुम चिपक रही हमसे। हम नहीं चिपक रहे जी, हमसे बोले फोन लगा, काय ज्योति? हम सही बताएं, तुम हमें जब उते मिली थी सो अच्छी लगी थी, सो तुम आ जाओ फिर से। अच्छा। यही से कह रहे, सुनो। हैं। और तुम जो कह रहे कि ऐसो लठ हो, ऐसो, लेकिन हमारी सुनो पहले। सुनाओ। अबे फिदे हो तुम औरन से, हमसे अबे फिदे नहीं। अबे फिदे हो तुम औरन से, हमसे अबे फिदे नहीं। हमसे फिद जो हो सो खेला। साहू जी, हमसे फिद जे हो सो छेला, हमसे फिद जे हो सो जीवन भर को सबक सिखा दूंगी। हमसे फिद जे हो सो छेला, जीवन भर को सिखा दूंगी। सुना। सुनाओ। तुमने हमें जेल की धमकियां दे रही। धमकी नहीं दे रहे। नहीं, तुम बेगई समझ गयो, ये जे आए। वो तो है पता है, तुमने हमें गत करवाए। तुमने हमें केस जीवन भर को सबक सिखाए। हमें जीवन भर को सबक। और का? पता है हम अखंडे फिर रहे हैं। और हमें भी पता हो कि तुम कैसे ना हमारे आगे भैंस। हाँ। आगे। और ना पीछे पड़ा। जी, मतलब जी, बेबाया इनको खूंटा नहीं है कि तुम जी बंध नहीं सकत। हमारे आगे साहू। हाँ। पीछे अनिल। वो तो हमें लग रहा हो। लेकिन सुनो। सुनाओ। कि तुमने हमको धमकी दे दी। हैं? धमकी नहीं दी, सही कही। तुमने हमको धमकी दे दी। और चले चलो राजा। हमें पतो तुम की से बीदी। तुम्हारे दद्दा से। हमारे दद्दा से नहीं बीदी तुम। और किते बीदी? दद्दा की लड़की से नहीं बीदी ले। हाँ, लग रहा हो। दद्दा ने जज्जो। तनक से तो धरे को पग भर तो बजाने तो। पग भर तो भाई एक जगह है। ठीक है, इतना ध्यान रखियो। हैं? काय हंस तो रही? का? पग भर है, लेकिन वो भी एक जगह है। आओ, हल्को सो धरो है। हल्को सो है, लेकिन मोटो है। सही बताओ। और तुम्हारी का हल्को भली है। हाँ। ऐसी तैसी हो जे तोरी तोखों जेल करा दूंगी। ऐसी तैसी हो जे तोरी तोखों जेल करा दूंगी। लेकिन हम जा कह रहे, सुनो। का कह रही? यही से कह रहे, अबे भी सुधर जाओ, अबे भी दूर रहो। जी और नहीं जानी हो कोनो, जी ज्योति आए अच्छे अच्छे पानी मांग जाते थे। हाय हाय। आओ। हमओ काटो। हाँ। बुंदेलखंड में नहीं रुकत। सही बताओ। ध्यान रखियो। एक काम करो। अगर देख ले, एक दूसरे को आजमा के देख लो, को कितने तक है। अगर हमने तुम्हें काट लो, मतलब चीख लो, हाँ। तो तुम नहीं रुक रही बुंदेलखंड। सही बताओ। तुम्हारी ऐसो लगत है। लेकिन हम जा कह रहे, सुनो तो पहले। हैं। ए टूटे हड़वा तोरे चले। सुनो, हमओ काटो, एक बुंदेली छोड़ गई, एक बुंदेलखंड ही छोड़ गई। लेकिन ना हम बुंदेलखंड छोड़े और ना बुंदेली छोड़े। काहे? हम ऐसे नहीं हैं, हम ऐसे हैं कि तुम्हें छोड़बे मजबूर कर दें, हम नहीं छोड़ें। यही से कह रहे, सुन रहे। देखो, ऐसे में नहीं पड़ो जौन में गिर पड़ो। यही से कह रहे, सुनो पहले। हाँ। टूटे हड़वा तोरे चाला, लठ घले जब थाने में। टूटे हड़वा तोरे चाला, लठ घले जब थाने में। ए दे कीने मोय पकड़ो है। अनिल जी, के दे ईने मोय पकड़ो है। और का, तुम का पे नहीं फिर रहे? और मोड़ियन की तो आप सब जने जानत हो, ये आड़ी चलत तो ठाड़ी चलत। ओते जे दाऊ आऊ के तो नहीं, जे तो साइड में मच्छर काटे जब थाने में दो चार दिना। सो ते जोधिया को याद करें जो भाई गलती से मान जाओ, राजीनामा कर लो। यही से कह रहे, सुनो। ऐसे कैसे कर लो? के दे ईने मोय पकड़ो है, झूठो तोय फंसा दूंगी। के दे ईने मोय पकड़ो है, झूठो तोय फंसा दूंगी। ऐसी तैसी हो जे तोरी तोखों जेल करा दूंगी। सुनो। हाँ, सुनाओ। तुम जो हमें धमकी दे रही। धमकी नहीं दे रहे, कह रहे। तुम पुलिस में जाओ, पहले तुम्हारा चेकअप हुज्जे। चेकअप हुई है। अरे चेकअप हुज्जे, बातें छोड़ो, ये बातें छोड़ो तुम, पहले तुम्हारा चेकअप हुज्जे। बिल्कुल हुई है, दाढ़ी लगाए ऐसे ही निकरे। नहीं निकरे। हम जाके रहे तुम्हारा हुई है तो ऐसे ही जैसी जा तुम्हारी गुड़ियानी, गुड़ियानी दाढ़ी। चेकअप हुज्जे। हाँ। जे बातें छोड़ो, अरे चेकअप हुज्जे, बातें छोड़ो। और? हाँ, और? की कीने ऊमें पानी छोड़ो। सब काय में? काय में? सबको पानी करे, को कितेक पानी में है। अच्छा। हम के तुम। अने अब देखो तुम, साहू जी, अब जे मरबे फिर रहे। हम नहीं मरबे फिर रहे। तुम मरबे फिर रहे। अगर हम मरबे फिर रहे, तुम फरबे। हम मरबे जे फरबे, जे फरबे फिर रही। को कछु न जाए। काहे का वर्ग के जनी फर गई ना। हाँ, हाँ। इतने साजो है तुम। ओ। क्या बात है। तुम्हें सब पता है यार। एक है, सुनो तो। ए, ऐसी तैसी हो जे तोरी। सुनो। अरे मान जा गोरी बातें मोरी, अरे मान जा गोरी बातें मोरी, अब्बई बट परा दूंगा। मान जा गोरी बातें मोरी, अब्बई बट परा दूंगा। हाँ। क्या करे भगत राजा? बोले ज्योति कुशवाहा। अबे भी मान जाओ। काहे से? नहीं, हम नहीं माने। चक्कर में ना बिद के चलो मोरी और परनारी के। सुन नहीं? हो। चक्कर में ना बिद के चलो मोरी और परनारी के। काहे? हाँ। ठीक से सुनो। और कवि महोदय लिख रहे हैं। क्या लिख रहे हैं कवि? सुनो पुनीत, मैं तुमसे कह रही, सुनो पुनीत, मैं तुमसे कह रही, अब में जाओ तो पाँव परो के हम जा गए तो मुड़ी धर के पाँव परो के एक दाएं बचा लो, गलती हो गई। छूटो नहीं जात कोऊ थाने में। ऐसो काम करो तुम, एक आध दे अजमा के देखो। हिंदुस्तान को बदल गओ माहौल। हम जा कह रहे, मानी बदलो, आज भी वही है। अरे हाओ, छोड़ो बात। ऐसी तैसी हो जे तोरी, तोखों जेल करा दूंगी। ऐसी तैसी हो जे तोरी, तोखों जेल करा दूंगी। ऐसी तैसी हो जे तोरी, तोखों जेल करा दूंगी। सुना? ना तो हुई ये जन्म का तोरी। तो बहुत कह रही है ऐसी तैसी। जो देख रही था। वो तो हम देख रहे हैं। देख रही थे। तुम्हारे से तो जच्चा बड़ो है। हमारे से का? माइक है। हमारे अनिल जी को देखो, तुम्हारे इनके तो कहते रिकॉर्डिंग करे में तो हल्के हल्के से धए थे माइक। आवाज अच्छी हो लेकिन उनमें। आवाज हल्के हल्के का भाई? अरे ना तो हुई ये जन्म का तोरी, ऐसो केस करा दूंगी, ना तो हुई ये